पंडिताय नमः श्री पंचामुजाय नमः ऐं ह्रीं श्रीं ॐ मलेन्दुगंगाय नमः ऐं ह्रीं श्रीं ॐ सर्वारुणाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ महालावण्यशरीराय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ वरदज्ञे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ सर्ववर्णभूषिताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ शिवकामेश्वर प्रलस्ताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ शिवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ स्वादिवल्लभाय नमः ऐं ह्रीं श्रीं ॐ सूर्यवज्रय सुगस्ताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ सुमकरनायकाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ चिन्मणिप्रभस्ताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ पञ्चब्रह्मणिस्ताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ महापरमणस्ताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ कदम्बवासिन्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ सुतासागरमध्यस्थाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ कामाख्ये नमः ह्रीं श्रीं ॐ कामाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ उद्भवाय नमः ॐ ऐं ह्रीं बुद्धदेवताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ कोटिकोटिस्थाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ मन्त्रदेवताय नमः ऐं ह्रीं श्रीं विष्णुकृष्णाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ॐ विष्णुनन्दिताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाराहीनन्दिताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीगणेश्वराय नमः ऐं ह्रीं श्रीं विज्ञानप्रवृत्ताय नमः ऐं ह्रीं श्रीं पञ्चसहस्राय नमः ऐं ह्रीं श्रीं नारायणाय नमः ऐं ह्रीं श्रीं श्रीकाय नमः ऐं ह्रीं श्रीं कवचामुजाय नमः ऐं ह्रीं श्रीं पंचकोलस्वरूपिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कोलकारिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं तांत्रिकाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कोलकोलत्रयाय नमः ऐं ह्रीं श्रीं संजय नमः ऐं ह्रीं श्रीं कोलकाय नमः ऐं ह्रीं श्रीं कोलस्ताय नमः ऐं ह्रीं श्रीं गौरीय नमः ऐं ह्रीं श्रीं कोलाय नमः ऐं ह्रीं श्रीं समस्ताय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं समाचार बोलो प्रत्येकाय नमः